हाणे असां हुर मंसूरनि जे हवाले सां हुर औरतुनि जे किरदार में हिक ॿिए किरदार ॾे वञूं था। उन में आहे शहीद पीरू वसाण जी भेण जंहिंजो नालो आहे फातिमा। उर्फ़ आम में उनखे माई फापी बि सॾियो वञे थो। हाणे हुर मंसूरनि जे हवाले सां जिथे शहीद बच्चू बादशाह पीरू वज़ीर उन्हनि जा जेके 12 बहरूटिया हुआ ऐं उनखां सवाइ उन वक़्त जा जेके फ़क़ीर हुर मंसूर साण में शामिलु हुआ, इहो हिकिड़ो अलॻि डिघो बाब आहे। पर इन माई औरत जेका माई फातिमा फापी हुई उनजो बि अहम किरदारु रहियो आहे। उहा वॾी उमिरि जी माई हुई ऐं पीर बख़्श फ़क़ीर उर्फ़ पीरू वज़ीर जी वॾी भेण हुई। त इन मंसूरनि वारे इन ज़माने में उन औरत जी शफ़क़त, उन औरत जो हिननि फ़क़ीरनि सां मिसाली किरदारु गुज़रियो। ख़ासि तौर ते जॾहिं इहा ॻाल्हि मशहूरु आहे त फ़क़ीर साहब खे या ॿिया जेके बि अंग्रेज़ सरकार जे हवाले सां आउटलाज़ हुया, 12 बहरूटिया हुया, अंग्रेज़ जे सरकार जी उन कानून गिरफ़्त ऐं उन्हनि जे उनखां ॿाहिरि हुआ, आउटलाज़ हुआ, उन्हनि जे कानून खे कोन पिया मञूं। मखी ऐं मोराणे जा बादशाह हुआ, शींहं हुआ। जॾहिं उन्हनि जो मुक़ाबिलो थिए थो, पीर साहब जो हुकुम आहे त हिन धरती ख़ातिर, इस्लाम ख़ातिर पंहिंजी विढ़ी जान ॾियो, सिरनि जा नज़राना ॾियो। जॾहिं पीरू वज़ीर खे पीर साईं अली गौहर शाह माफ़ेधणी जो उहो मैसेज मिले थो, उन्हनि साथियुनि खे मिले थो त पाण पंहिंजी भेण खां आख़िरी मोकिलाणी करणु वञनि था। फ़क़ीर जो ॻोठु राबताणी जे भर में, पुराणे ज़माने में कूंधो बि इन इलाइक़े खे सॾिबो हुयो। हींअर मौजूदा शहीद पीरू वज़ीर जो ॻोठु नवाबशाह रोड ते। त पाण पंहिंजे घर पंहिंजी भेण खे चयूं त मूंखे हाणे मुर्शिद साईं जो हुकुम आहे त तव्हांजे लाइ अन्न पाणी हाणे हराम आहे, तव्हां वञो ऐं इस्लाम जी सरबुलंदी ख़ातिर ऐं वतन जी आज़ादी लाइ पंहिंजी वेड़ विड़ो ऐं पंहिंजी शहादत माणियो। त माई सुहारी इन ॻाल्हि खे सम्झी वई ऐं धौरे जो वटो भरे खणी आई। चई त मिठड़ा भाउ, ही न त अन्न आहे न त पाणी आहे, छो त अन्न पाणी हींअर मुर्शिद मना कई आहे, सो इहो आऊं तोखे ॾियणु पसंदि कोन कंदुसि। ऐं धौरे जो वटो पी उहो फ़क़ीर, हिते जेको जोड़े फ़क़ीर बंभरे वारो लव जंहिं ते हींअर यादगार क़ाइमु थियलु आहे, उते अची पंहिंजे सिर जो नज़रानो ॾिनो। त इहे औरतूं, इन्हनि खे सलाम आहे, इन्हनि खे जस आहे जो इन्हनि शहीदनि जे इन वॾे किरदार ते कॾहिं बि मायूस न थिया, कॾहिं बि अखि मां ॻोढ़ो कोन वहायो, पर पंहिंजे भाउ जे हथनि खे मेहंदी लॻाए उनखे मैदान कारज़ार में मोकिलियो। त चवण जो मक़सदु त हुर तहरीक में इहे जानदार किरदार मौजूदु आहिनि। असां जीअं त उन ख़ानदान सां बि तालुक़ु रखूं था त इहा माई फातिमा उर्फ़ फापी जेका शहीद पीरू वज़ीर जे भाइटे ॿारोचे वसाण जो ॻोठु हिते वेझो आहे। ॿारोचो वसाण बि उन फ़क़ीर जो साथी हुयो ऐं 100 सालनि जी उमिरि में वफ़ात करे वियो। ही माई फातिमा जेका उन हिस्ट्री जे हवाले सां वॾी ॼाण रखंदड़ माई हुई ऐं ख़ासि तौर ते साईं
साइलो फ़क़ीर इहा ॻाल्हि कंदो हो त अछ जे ॻोठ में, छो त उन जी शादी ही सांगड़ जे भरिसां जेके अछ वारा वसाण आहिनि उन्हनि वटि थियल हुई ऐं उते इन्हनि मंसूरनि जे बारे में उहे जेके दास्तान हुआ, जेके वाक़ियाती बेत हुआ, जेके शयूं हुयूं, उहे उनखे तमामु घणियूं बरज़बान यादि हुयूं ऐं जेके उहा बयानु कंदी हुई। ऐं पोइ 1960 65 धारे 100 सालनि जी उमिरि में विसाल करे वई। अहिड़ी तरह असां औरतुनि जे हवाले सां अॻिते ॿियनि मौज़ूअनि खे बि ऐं उन्हनि किरदारनि खे बि यादि करण जी कोशिशि कंदासीं। ख़ासि तौर ते जेको शहीद सूर्य बादशाह जो पीरियड आहे, उन पीरियड में सांगड़ जे हिन खिते, हिन इलाइक़े मंझां जेके नामवर ख़वातीन जिन जा नामवर किरदार रहिया आहिनि, असां उन्हनि खे यादि कयूं पिया। अॻिते हली तव्हांजे साम्हूं ॿ जेके अहम किरदार आहिनि, जिन में माई भागी रहीम गौर जी घरवारी ऐं माई ग़ुलाम फ़ातिमा उर्फ़ माई किरड़ी कीरियो जो ज़िक्र बि ईंदो। पर इन खां पहिरीं माई हवा संजराणी, जेका क़ासिम फ़क़ीर संजराणी जी घरवारी हुई, इन पीरियड में ॾाढो ॾुख ॾिठा। ख़ासि तौर ते इमाम बख़्श फ़क़ीर संजराणी जी जेका भेण माई मरियम ख़ातून, उनजो बि हिकिड़ो तमामु वॾो शानदार किरदारु रहियो आहे। अंग्रेज़ सरकार इन हुर ग़ाज़िन जूं जेके फैमिलीज़ हुयूं, जेके ख़ानदान हुआ, उहे घणा तौर त लोढ़नि, जेलनि, तकलीफ़ुनि में बंदि हुआ। पर जेके किथे थोरो ॿाहिरि हुआ, जेके हुरनि से गॾु हुआ, ग़ाज़िन सां बि घणियूं फ़क़ीराणियूं मायूं गॾु हुयूं, त वरी उन्हनि खे छापा हणी उन्हनि खे गिरफ़्तार करण जी कोशिशि कंदा हुआ। त हीअ असांजे तर में भिड़ी आहे, कांडेरो वसाण आहे, जियाबाद आहे, सिंझोरो आहे, रावचानी आहे, देह पहिरीं आहे। त इन ओसे पासे में माई मरियम ख़ातून, हीअ अंग्रेज़ सरकार उनखे गिरफ़्तार करण जे लाइ तमामु घणा वस कया ऐं उहा माई मुख़्तलिफ़ जायुनि ते फ़क़ीरनि सां, जमायत सां गॾु रहंदी, ख़ासि तौर ते हुर औरतुनि सां गॾु रही। हिकु दफ़ो असांजे ॻोठ जो साईं छुटो फ़क़ीर मरहूम वसाण ऐं उनजी जेका घरवारी माई बख़्तावर, उन ॿुधायो त माई फ़क़ीराणी असां वटि तरसियल हुई ऐं अंग्रेज़ सरकार जी मिलिट्री जो घेरो थी वियो। उन वक़्तु जेको वायुमंडल हो, उहो असांजी बि उमिरि 55-56 साल आहे। त असां उन्हनि फ़क़ीरनि जूं ॻाल्हियूं ॿुधियूं, उन्हनि औरतुनि जूं ॻाल्हियूं ॿुधियूं, जिन लोढ़नि में, जेलनि में, तकलीफ़ुनि में हुरगाज़िन सां जेके गॾु रहियूं, उहे उन दौर में काफ़ी वीचारियूं औरतूं जेके हुयूं सो हाल हयात हुयूं ऐं पंहिंजे अंदर जो आवाज़ु, पंहिंजे अंदर जूं ॻाल्हियूं सदाईं कंदियूं रहंदियूं हुयूं। त उहा माई बख़्तावर ॿुधाए थी त हिकिड़ो दफ़ो मिलिट्री जो घेरो थी वियो। इहो जेको दिम वाह तव्हां ॾिसो था, जेको जमड़ाऊ मां निकिरे थो, रावचानी खां थींदो ऐं 20 मेल खां घुंडण खां इहो हेठि ताईं हलियो वञे थो। उन वक़्तु जीअं त रोड रस्ता शयूं ॿियूं मवासिलात जो ज़रियो कोन हो, त अहिड़ी तरह सां जेके अंग्रेज़ सरकार जी मिलिट्री हुई, उहा घणो करे इहे जेके शाखूं आहिनि, वाहन, उन्हनि जा जेके कपर हुआ उनखे यूज़ कंदी हुई, उन्हनि ते इस्तेमालु थींदो हो। त घुंडण खां इहे जेके दिमवाह ते सदाईं जेके आहिनि से अंग्रेज़ सरकार जूं जेके फ़ौजियूं, मिलिट्रियूं, उन जा घेरा हूंदा हुआ। त हिकिड़ो दफ़ो मिलिट्री उन ॻोठ जो घेरो कयो। और गाज़ी जेके हुआ, उहे त मैदान अमल में, जंग में, त ज़ाहिर आहे उनजो पंहिंजो हिकिड़ो हिसो हुयो। पर जेके ॻोठ हुआ से वैरान थी विया, हिकिड़ा माण्हू ॿधिजी विया, हिकिड़ा शहीद थी विया, हिकिड़ा कारे पाणी मोकिलिजी विया। पर इते जेके माण्हू मौजूदु हुआ, कणो कणो माण्हू, उनखे बि अंग्रेज़ सरकार गिरफ़्तार करण जी कोशिशि पई करे। सो माई मरियम ऐं ॿी काफ़ी हुर औरतूं, जॾहिं अंग्रेज़ सरकार जी मिलिट्री वॾियुनि वॾियुनि गाॾियुनि में, घोड़नि में, उन वक़्तु जेके पुराणे ज़माने जूं फादरूं गाॾियूं अलाए छा कहिड़े क़िस्म जूं हुयूं, डाजियूं अची लहंदियूं हुयूं ऐं उन्हनि ॻोठनि जा घेरा कंदियूं हुयूं,
त पोइ हुर मासूम औरतूं पंहिंजी इज़त ऐं अज़मत बचाइण जे लाइ के मायूं वीचारियूं त एतिरे क़दुरु बि चवंदियूं हुयूं त जेके असांजी औरतूं वीचारियूं मिसकिन मिटी ऐं छार पंहिंजे मुंहं खे मले छॾींदियूं हुयूं त जीअं उनजो को बि जेको आहे सो वेस वॻो ऐं पंहिंजो जेको फेस आहे उहो उन नमूने सां निमाया न हुजे, ज़ाहिर न हुजे, पोतियुनि में वेढ़ियलूं उहे औरतूं कुनुर करे वीचारियूं वेही रहंदियूं हुयूं पाण में। ऐं अंग्रेज़ सरकार जी जेका मिलिट्री आहे उन्हनि जे मथां तशदुद ज़ुल्म ऐं ख़ासि तौर ते त वरी पाण सां गॾु चुगल माण्हू काहे ईंदा हुआ। असांखे हुर तहरीक जे हवाले सां जेको वधि खां वधि नुक़सानु पियो उहो जेको देसी दलाल आहे, जेको लोकल चुगल आहे, जेको आहे न हिते जो जेको ॼाण सुञाण करणु रखण वारो माण्हू आहे, उहे माण्हू इन्हनि खे पण इस्तेमालु कयो। उहे ईंदा हुआ ऐं उहे कोशिशि कंदा हुआ, हथु रखंदा हुआ त हीअ फिलाणी माई आहे, हीअ फिलाणी औरत आहे, हीअ फिलाणी आहे, हीअ फिलाणी आहे। त उन माई बख़्तावर ॿुधायो त उन ॾींहुं उहा माई मरियम संजराणी असां वटि मौजूदु हुई, पर अलाह उन दुश्मन खे अंधो कयो ऐं उहा गिरफ़्तार थियण खां बची वई। ऐं ॿी ॻाल्हि जेका माई बख़्तावर उहा ॿुधाई, उहा बि हिकिड़ो कीस आहे, माना ज़ुल्म जो दास्तान आहे। उन चयो त जॾहिं असां उहो कुनुर करे औरतूं पंहिंजी इज़त महफ़ूज़ बचाइण जे लाइ उते ई वेढ़े में ई वेठल हुयूं त जॾहिं अंग्रेज़ सरकार जूं फ़ौजियूं अचनि थियूं, लोड़नि खे बाहियूं ॾियनि थियूं, घरनि खे बाहियूं ॾियनि थियूं, अनाज खे बाहियूं ॾियनि थियूं, अनाज खणी वञनि थियूं, खाधो पीतो रधल जेको कहिड़ो खाधो उन वक़्त जो जेके ज़माने जो हो, मिट माइट वीचारा मिसकीन ॻाल्हि था कनि। उहे साग ॿियो छा हूंदो, साग जहिड़ी शइ आम भाॼी चाढ़ींदा हुआ त उन्हनि कुननि खे बि हू थुॾा हणी भञी छॾींदा हुआ ऐं तीलियूं ॾेई साड़े छॾींदा हुआ। उन माई बख़्तावर जो हिकिड़ो नंढिड़ो जेको ॿारु हो, मासूम हो, उहा इहा बि ॻाल्हि कंदी हुई त उन माईअ जे हथनि मां उन मासूम ॿार खे अंग्रेज़ फ़ौज जा जेके लुटेरा फ़ौजी हुआ उन्हनि हथ में वरितो ऐं पोइ जीअं फुटबॉल खे किक हणबी आहे त उन नमूने सां उन ॿार खे मथे उछले उन पंहिंजे बूट सां किक लॻाई ऐं उहो ॿारु सिर्फ़ु हिकिड़ी कीह करे पंहिंजी माउ जे साम्हूं तड़पी तड़पी गुज़ारे वियो। त चवण जो मक़सदु त हीअ कीस, हीअ ज़ुल्म, हीअ तशदुद, हीअ अंग्रेज़ सरकार जो ॾमर, हीअ असांजे मुल्क जे मथां तमामु घणो ज़ुल्म हो जेको इन्हनि सठो। अहिड़ी तरह सां जॾहिं अॻिते वधिबो त काफ़ी शयूं असांखे नज़र अचनि थियूं औरतुनि जे किरदारनि मंझां, पर हिकिड़ो किरदारु जेको शहीदनि जे हवाले सां तमामु जानदार आहे उहो आहे माई चीज़ संजराणी जो। छो हिन हुर तहरीक जे हवाले सां जॾहिं ॻाल्हि थी थिए त हुर जमात में सभिनी माण्हुनि जो तमामु घणो कंट्रीब्यूशन आहे, पर तालिके सिंझोरे में इन इलाइक़े में संजराणी फ़क़ीरनि जो किरदारु बि सरस सां सवायो रहियो आहे। माई चीज़ जेका शहीद ख़ान मोहम्मद फ़क़ीर संजराणी जी वालिदा हुई ऐं उन्हनि जो ॻोठु जेको हुयो ॻोठु कासिम फ़क़ीर संजराणी, इमा बख़्श फ़क़ीर संजराणी जेको तालिके सिंझोरे में देह पहिरीं जे साम्हूं वाक़िअ हुयो। फ़क़ीर मीर मोहम्मद निज़ामाणी इन ॻाल्हि खे ख़ान मोहम्मद फ़क़ीर संजराणी जो जेको किस्सो आहे उनखे ॾाढो दिलचस्पी सां बयानु कंदो आहे ऐं उन शहीद जी हिकिड़ो ट्रैक रिकॉर्ड आहे। असां हुर तहरीक में वञूं था, हुर तहरीक में तव्हां ॾिसो हज़ारे माण्हू जेके आहिनि शहीद थिया, फांसियुनि चढ़िया, सूली आया, पर शहीद सूर्य बासिया समेत असांखे को बि अहिड़ो लाश मुबारक वापसि नथो मिले। सिर्फ़ु हिकु ॿ अहिड़ा केस आहिनि जिन में उहे लाश वापसि थियनि था। अॻे त असां हिकिड़ो काउंट कंदा हुआसीं जेको ख़ान मोहम्मद फ़क़ीर संजराणी जो, पहिरीं असां उनखे बयानु कंदासीं। इन खां पोइ रिसेंटली ऐं जॾहिं सखर ऐं रोहिड़ी वारे पासे वियुसि त हिकिड़ो नालो मूंखे उते बि ॿुधण में आयो जंहिंजी हिस्ट्री अॻिते बयानु कबी।
त ख़ानमंद फ़क़ीर संजराणी उहो जोशीलो ऐं जज़्बाती जवान हुयो जेको शहीद सोरे बादशाह जे ज़माने में होरो गाज़ी थियो। ऐं मूंखे फ़ख़्रु आहे त मुंहिंजो वालिद साहिबु गाज़ी मोहम्मद हसन ठाकुर फ़क़ीर वसाण उन सां गॾु पोइ उहो रहियो। संगत उनजी साईं ख़लीफ़ो मोहम्मद यूसुफ़ फ़क़ीर महर ऐं उन वक़्तु जा जेके फ़क़ीर हुआ जेके होर गाज़ी टोला हुआ उहो त सभई टोला हुआ। उन्हनि गाज़ियुनि टोलनि ते त अलॻि ॻाल्हाए सघिजे थो, पर जीअं अबुल महकाणी आहे, अहिड़े नमूने सां मोहम्मद यूसुफ़ फ़क़ीर आहे, मोहम्मद फ़क़ीर बहण आहे ऐं काफ़ी ॿिया टोला हुआ। पर हीउ जेको ख़ानमंद फ़क़ीर संजराणी हुयो इहो मुंहिंजे वालिद साहिब सां गॾु बि हुर तहरीक जे दौरान रहियो। हाणे उनजो ज़ाती इंटरव्यू, ज़ाती जेका हिमत ऐं ज़ाती जेको ग़ज़ाइब वारो किरदारु उहो हिकिड़ो अलॻि आहे, उहो उन ते फ़िलहालु बहस कोन था करियूं। पर उन जे लाइ फ़क़ीर मीर मोहम्मद जे बकौल त लाल बख़्श फ़क़ीर इहा ॻाल्हि उन सां कई, छो त लाल बख़्श फ़क़ीर, साजन फ़क़ीर मीरबर ऐं इन्हनि जी जेका फैमिली ख़ानदानी जमायत पाण में गॾु रहंदा हुआ। त ख़ानमंद फ़क़ीर जी वालिदा इन अंग्रेज़ जे दौर में ख़ानमंद फ़क़ीर जी जेका विलादत थिए थी सो सन 1920 धारे थिए थी। त विलादत खां पहिरीं उन जी वालिदा माई चीज़ जेका आहे उहा फुटियूं पई चूंडे, आम रिवाजी तौरु, अञा हुर तहरीक शुरू न थी आहे। त उहा दुआ थी घुरे त ज़ाहिरा शहीद सोरे बादशाह जो किरदारु, हीउ सभु किरदारु उहो जॾहिं पीर साहिबु महसूसु करे थो त फ़क़ीर बि महसूसु कनि था त हिन अंग्रेज़ मां असांखे जान छॾाइणी आहे। त दुआ घुरी सराइकीअ में, उहे सराइकी जे प्रॉपर लफ़्ज़ त मूंखे यादि कोन्हनि, त हीउ मुंहिंजो ख़ान मोहम्मद जेको हुनखे ताज़ो ॼाओ हो ऐं हुन सिंधी जेके वॾा वोण हुआ वोणनि मां फुटियूं पिए चूंडियूं, उन्हनि में उहा लोॾ ॿधल हुई। उन लोॾ में ला इलाहा इल्लल्लाह जी लोली त हुई, पर गॾोगॾु जेका उन माई चीज़ पंहिंजे पुट खे लोली पे ॾिनी, उहा लोली इहा हुई त हीउ मुंहिंजो ख़ान मोहम्मद वॾो थींदो ऐं इस्लाम ऐं दीन जी ख़ातिर ऐं ख़ासि तौर ते हीअ पंहिंजी जेका धरती आहे, हीउ जेको वतन आहे, इन लाइ उहो नासारे सां विढ़ंदो। अंग्रेज़ खे नासारो सॾिबो हो, अंग्रेज़ नासारे जूं अलाह सही पाड़ो पटे, उहो अंग्रेज़ सरकार जे ख़िलाफ़ु विढ़ंदो, वॾो थींदो ऐं पोइ सूलीअ चढ़ंदो। मां दुआ घुरंदी आहे त मुंहिंजो पुटु घोटु थींदो, उनखे औलाद थींदो ऐं उहो औलाद ॾिसंदी हुअसि, इहे बि दुआऊं थियनि थियूं। पर हिन फ़क़ीराणी दुआ घुरी त मुंहिंजो ख़ान मोहम्मद वॾो थींदो ऐं हिन कारे सां विढ़ंदो, अंग्रेज़ नासारे सां मुक़ाबिलो कंदो। त थियो बि ईअं, वॾो थियो। 1968-67 खां बाद में हुर गाज़ी थियो ऐं मुख़्तलिफ़ कारवायुनि में रहियो। वॾो बुर्जस्तो माण्हू हो, क़द जो हल्को हुयो, उनजी उमिरि 18-20 साल खां मथे कोन हुई, जेको मुंहिंजो वालिद साहिबु ॿुधाईंदो हुयो। आख़िर में मुख़्तलिफ़ मरकनि में विढ़ियो, जंगजू माण्हू हो, गिरफ़्तार थियो, सेंट्रल जेल हैदराबाद में वियो ऐं उन सेंट्रल जेल हैदराबाद में उनखे फांसीअ जी सज़ा आई। जॾहिं फांसी जी सज़ा आई त हिन जो वालिद साहिबु बि उते क़ैद हुयो ऐं वालिदा ॿाहिरि हुई जेका तालके सिंझोरे में आबाद हुई। उहो जो उन जो जेको लाश आहे माइटनि खे वसूल थियो। पोइ हितां उहे फ़क़ीर विया जेके गाॾी भाड़े करे हुतां लाश खणी आया ऐं पोइ संजराणी फ़क़ीर, बादल फ़क़ीर संजराणी पिया ॻाल्हि कई त उन शहीद जे जनाज़े में आउं मौजूदु हुउसि। हुर तहरीक जो इहो वाहिद फ़क़ीर हो जंहिंखे पंहिंजी माउ हथनि ऐं पेरनि ते मेहंदी लॻाई ऐं उन जे मुंहं ते मोड़ ॿधी ऐं पोइ सिंझोरे खां इहो जेको आहे सो उन शहीद जो जेको आहे जनाज़ो निकितो ऐं उन जे पोयां जेके फ़क़ीर हुआ, उहे जेके औरतूं हुयूं, उहे जेके मायूं हुयूं, उन्हनि गीच ॻाया। चवण जो मक़सदु इन्हनि औरतुनि खे, इन्हनि खे ट्रिब्यूट आहे, इन्हनि खे सलाम थो पेश करे त शहीद उन जे पुट जो जनाज़ो उन्हनि सां गॾु आहे ऐं उहो सूली चढ़ियल आहे, सेज चढ़ियल आहे ऐं उन लाइ उहो ख़ुशीअ जो इज़हार थियूं कनि। असां सां तहज़ियत केरु न करे। पोइ मुंहिंजे वालिद साहिबु ॿुधायो त असां जीअं त हुर गाज़ी हुआसीं, ख़बर पई त ख़ानमंद फ़क़ीर जेको आहे उहो सूली चढ़ी वियो आहे, त पोइ उन जे जनाज़े नमाज़ जेका आहे उहा बादल फ़क़ीर संजराणी ॿुधायो त शायदि ॻोठ बि थी हूंदी, पर
घणा गाज़ी जेके हुआ उहा देह 39 भर में हीउ जेको मुक़ाम आहे फ़क़ीरनि जो इन मुक़ाम में उते उनखे दफ़न कयो वियो। ऐं मुंहिंजे वालिद साहब ॿुधायो त असीं बि उन जे जनाज़े में गॾु हुआसीं। अहिड़ी तरह सां वरी अॻिते वधिजे थो ऐं औरतुनि जे इन्हनि किरदारनि ते ॻाल्हाइजे थो। ख़ासि तौर ते जेके ॿियूं संजराणी फ़क़ीरनि मंझां जेके औरतूं हुयूं जेके लोढ़नि जेलनि तकलीफ़ुनि मां गुज़रियूं, उन्हनि में माई नजुल संजराणी, माई जन्नत संजराणी, माई ईसल संजराणी ऐं माई राशिती संजराणी ऐं ॿियूं हज़ारनि जे तइदाद में औरतूं मौजूदु हुयूं जेके पंहिंजा ॾुखिया ॾींहं काटे रहियूं हुयूं, पर उन्हनि जी हिमत ऐं हौसले खे सलाम पेश थो करे। इन खां सवाइ हुर तहरीक जे हवाले सां ॻोठ गुलशेर वसाण, हुसैन अली वसाण, अली वसाण, इन जो बि हिकिड़ो किरदारु रहियो आहे। भिड़ी वारे पासे फज़ुल वसाण, इहे अंग्रेज़ सरकार इहे सभु ॻोठ साड़ाया। फज़ुल वसाण वॾो सख़ी हो, फ़क़ीर हो, फ़क़ीरनि खे गाज़ियुनि जी ख़िदमत कंदो हो। सभई माण्हू उन वटि महिमान ईंदा हुआ, उन्हनि खे मानियूं टिकियूं सभु शइ कंदो हो। पर अंग्रेज़ सरकार को बि ॻोठु कोन छॾियो, इन्हनि सभिनी ॻोठनि खे साड़े तलफ़ कयो। ख़ासि तौर ते इहो जेको फज़ुल वसाण हो उन जो जेको भिड़ीअ में ॻोठु हो ऐं ख़ासि तौर ते जेको उन जो अनाज हुयो उन अनाज खे साड़े रख कयो वियो। हिन वसाण औरतुनि मंझां मुंहिंजी वालिदा अम्मा पारसा ख़ातूं जेके ॾुख जूं पीड़ा जूं तकलीफ़ुनि जूं ॻाल्हियूं कयूं, मुंहिंजी वालिदा हुई, मुंहिंजी अमड़ हुई, सॼी हुर जमात जूं जेके फ़क़ीराणियूं हुयूं उन्हनि सां साॻी हालति हुई। मुख़्तलिफ़ जेलनि में मुख़्तलिफ़ हालतुनि में वारियं जोही, मुंहिंजी वालिदा जोही में रही, अकड़ी पिथोरो खिपरो। पर हिकिड़ी जेका ॾुख जी हुन ॻाल्हि कई त हिन औरतुनि मां जेके हीअ हालांकि गुलशेर वसाण वारा हीअ जेके फ़क़ीर हुआ फ़ैज़मंद फ़क़ीर वारा ही वॾेरा हुआ पंहिंजी जाते, पर हुर इहे जेके कंट्रीब्यूशन आहे उन में हुननि जो बढ़ चढ़ करे हुनजो हिसो वरितो। ख़ुदि गुलशेर वसाण, उनजो भाउ अली वसाण, हुसैन वसाण, वॾो अमीर वारा ऐं अहमद ख़ान मरी, इन्हनि माण्हुनि जे लाइ इहो ॿुधण में आयो त हू सिबी जेल, मच जेल, उहो बलोचिस्तान ताईं उते विया। साहिबनो फ़क़ीर बि उते हुयो जो इन्हनि माण्हुनि खां उते पीअण जूं चकियूं पिहायूं वेंदियूं हुयूं। उहो मर्दनि सां जेको ज़ुल्म तशदुद उहो अलॻि शइ आहे, उहो बयानु करण खां मथे आहे। पोइ हीअ जेके औरतूं हुयूं इहे जॾहिं ॻोठ नंढा नंढा जेके आहे सभु तबाह थी विया, सड़ी विया ऐं अंग्रेज़ सरकार जी मिलिट्री राति जो छापा हणंदी उन्हनि फ़क़ीरनि ते, हुरनि ते, गाज़ियाननि ते, त पोइ उन्हनि खे इहो हुओ त तव्हां वॾनि शहरनि में विया ॿा थियो। पोइ हीअ कुझु पंहिंजूं जेके वसाण फैमिली जेके औरतूं छो त वसाण जो पाड़ो सांगण में हुयो, मशहूरु हुयो, उते रहंदा हुआ। जानड़ो वसाण हो ऐं ॿिया काफ़ी वसाण हिते मौजूदु हुया। उन्हनि में ख़ासि तौर ते गुलशेर वसाण जी ज़ोजा माई नाम अली, जंहिंखे नाम अली सॾियो वेंदो हुयो। मुंहिंजी वालिदा ॿुधायो जेके बि हिन इलाइक़े में तर में जेके माण्हू औरतूं ख़ासि तौर ते जेके बीमार थींदियूं हुयूं, जेके अंग्रेज़ सरकार जे तशदुद ज़ुल्म जे विघे पीड़ा मां निकिरंदियूं हुयूं, उन्हनि खे उहो मायूं उन्हनि खे जस आहे, उहो शहर में उन्हनि खे रहाईंदियूं हुयूं, उन्हनि जे इलाज मुआलजे जो बंदोबस्तु कंदियूं हुयूं। मुंहिंजी अमड़ पार सां ॿुधायो त मुंहिंजो भाउ ख़ानन फ़क़ीर जो फ़र्ज़ंद नंढड़ो ॿारु हो जेको इंतिहाई बीमार थी पियो। मुंहिंजी अम्मा जो वालिद साहब जेको आहे ख़ानन फ़क़ीर, उहो सेंट्रल जेल हैदराबाद ॿधिजी वियो। मिट माइट सभु को किॾां भिड़ीअ में रहिया, ॿियनि ॻोठनि में रहिया, वाह वसीलो न हुजे, मर्द माण्हू न हुजे, मैसूम ॿारड़ा वञनि त वञनि केॾांहुं। पहुची त मुंहिंजो भाउ जेको बीमार हुयो, उन भाउ बीमार खे खणी असीं सांगड़ शहर में आहियूंसीं। उन माइनि वसाणनि खे शाबस हुजे, ॿियूं निज़ामानी फ़क़ीराणियूं हुयूं, उन्हनि बि उन्हनि जी मदद कई, सभु ॻाल्हि कई। ऐं ख़ासि तौर ते पोइ अलाए केतिरा ॾींहं हुनजो इलाज वग़ैरह हलियो। ख़ासि तौर ते हिते जेको हकीम हुयो कन्नर शाह, असुल त नालो को ॿियो हुउसि, उहो इलाजु थियो, सभु ॻाल्हि थी, पर उहो ॿारु जेको हुयो उहो बची न सघियो।
उहा कैफ़ियत उहा जेका मुंहिंजी अमड़ बयानु थी करे, उहा हैरत जहिड़ी कैफ़ियत आहे। उहो मासूम ॿार हाणे किथां वञनि, न पैसो, न ॾोकड़, न माण्हू, न छेड़ू। पोइ जॾहिं उन्हनि औरतुनि खे ख़बर पई, मायूं जेके वॾेरियूं हुयूं, त हाणे जेको ॿारु विसाल करे वियो आहे, हिनखे हाणे पंहिंजे ॻोठु पुॼाइणो आहे, त हुननि जा जेके पंहिंजा नौकर हुआ या हुननि जा जेके थोरा मिट माइट विझड़ा हुआ, उन्हनि खे चयूं त बाबा हिननि तां औरतुनि सां गॾिजी वञो, सिजु लही वियो आहे, हाणे ॿार खे कीअं खणूं, न सवारी, न ॻाल्हि, न पंधु काशे। हिन सांगड़ खां ॻोठु कांडेरे वसण ताईं या शहीद पीरू वज़ीर ताईं उन्हनि खे झोलीअ में विझी, जीअं गाह जी झोली थींदी आहे, उन में अॻियां पुठियां काठी विझी, उहो ॿार मासूम उनखे खयूं। मुंहिंजी अम्मा मिस्किन ॿुधाए थी त उहो असीं नंढड़ा ॿार, ॿियूं पोड़ी असां सां नानी गॾु, इहो जेको हीउ सुल्तानकोट खां 11 पुली खां हीउ जेको रस्तो वञे थो, उन वक़्तु रस्तो पको कोन हो, कचो रस्तो। अबा छा कयूं? उहो कैफ़ियत में जेका बयानु पिया कनि। हिकिड़े पासे अंग्रेज़ सरकार जो ड्रिज, त किथां को फ़रंगी थो अचे, किथां को मिलिट्री जो सिपाही थो अचे, किथां के कटक था अचनि जेके हिणका कंदा था अचनि, ऐं असीं ॿार, असीं मैसूं, मुख़्तसर टोलो, उहो जेको उन ॿार जो जेको आहे उहो जनाज़ो खणी हाणे ॻोठु वञनि पियो झोलीअ में। ॿियो ख़ासि तौर ते हिकिड़ो त इहे जेके फ़ौजी माण्हू हूंदा हुआ, हिकिड़ा त मिलिट्री, अंग्रेज़ जी मिलिट्री हूंदी हुई, पर सची ॻाल्हि इहा आहे त जॾहिं इहे ॻाल्हियूं खुलनि थियूं, अंदरि खुले थो, ख़बर पवे थी त हिंदुस्तान जा जेके इहे मुख़्तलिफ़ जेके सिख, मराठा, गोरखा जेके नंढे क़दर जा फ़ौजी हूंदा हुआ, वॾा ज़ालिम हूंदा हुआ, फ्रंटियर जा जेके पठान, बलोच बि हुया, पंजाबी बि हुयो, पर काफ़ी माना चवण जो मक़सदु हिंदुस्तान जूं जेके बि जेके इहे वॾियूं वॾियूं क़ौमूं हुयूं, उन्हनि मां हुननि माण्हुनि पंहिंजा अंग्रेज़ सरकार पंहिंजा फ़ौजी हथ कया हुआ, जिन उनखे सपोर्ट पे कयो। ऐं अंग्रेज़ सां जेके वेढ़िया पिए, हिते सिंध जो माण्हू, हुर माण्हू, उनखे त जस आहे। हाणे हू कैफ़ियत बयानु थी करे त हू ॿार खणी आदी थी आहे, असीं वञूं पियूं, त उहो छा मंज़रु हो उन ज़माने जो। न लाइट हुई, न बिजली हुई, न माण्हू हो, न छेड़ू हो। हिकिड़े पासे मक्खी, हुरनि जो ॾहकाव, हुर मदद कंदा हुआ बिल्कुलु, पर अंग्रेज़ सरकार जी मिलिट्री माण्हू। ऐं ॿियो ॾुखी ॻाल्हि इहा, ॾुखी ॻाल्हि त उन वक़्तु इहे जेके झंगली जानवर हुआ, उहे माण्हुनि खे खाई वेंदा हुआ। चए बाबा असीं छा कयूं, मासूम रड़ंदा अचूं, ॻोठु अचूं पिया। असांखे ॿुधायूं त 11 पुली वटि सांगड़ खां तक़रीबन 3 किलोमीटरनि ते, जिते शहीदनि जो मीनार आहे, झोड़े वारो लहो, इन खां थोरो अॻियां, हिते माण्हुनि खे बघड़ पटे वेंदा हुआ। उन बघड़नि जे बचाव जे लाइ असांखे ॾसु मिलियल हुयो त पंहिंजा जेके जूता अथव, जेके खेठर बि उन्हनि खे सॾिबो आहे, आम जूता, जुतियूं मायूं जेके, उहे जुतियूं तव्हां पंहिंजे बग़लनि सां ॿधी छॾियो। जेकॾहिं जुती तव्हांखे बग़लनि सां ॿधियल न हूंदी, त उहे बघड़, हिकिड़ा फ़ौजी बघड़, हिकिड़ी मिलिट्री वारा बघड़, हिकिड़ा सिपाही बघड़ जेके हवस जो निशानो बणाइनि था, ॿिया उहे बघड़ जेके मिरूं ऐं अलाए कहिड़े क़िस्म जूं जेके मक्खी मां शयूं जानवर निकिरंदा, इहे तव्हांजूं कुखियूं पटे वेंदा। पोइ बाबा जॾहिं असां हिते पहुतासीं त असां रड़ियूं कयूं, उहे बघड़ वरी विया। पोइ हिते शाबसा जो माछी ऐं शेख क़बीले जे माण्हू आबाद हुआ, रहंदा हुआ, जेके भॼी आया, जिन असांजी जान छॾाई ऐं जिन बाहियूं ॿारियूं, बाहियुनि जे मचनि ते उहे बघड़ हलिया विया। ऐं पोइ उन्हनि शेखनि ऐं माछियुनि मां कुझु माण्हू जेके असांखे सुञाणंदा हुआ, जिन खे ख़बर हुई त नानो बारोचो फ़क़ीर अहम माण्हू हो, अमीर फ़क़ीर वसाण अहम माण्हू हो, या ॿिया जेके अहम माण्हू आहे उन्हनि जी फैमिली जा माण्हू आहिनि, त पोइ हू असांखे पंहिंजे ॻोठ ताईं वठी आया। चवण जो मक़सदु ॾाढो ॾुखियो वक़्तु हो, हुर तारीख़ जो ज़मानो आम कोन हो, ॾाढो ॾुखियो दौरु हो औरतुनि जे लाइ, बचड़नि जे लाइ।